हो, राम राम। स्वागत है आप सब मन के फिर से नए ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज जात हन हमन हा, मैं और मोर भाई सन, जो कि है कैमरामैन, कैमरामैन, ओकर सन घूमे ल जात हन। और सबसे पहले तो हमार गाड़ी ल थोड़ा देखवाय ल लागही, काबर कि ओकर थोड़ा तबीयत खराब हो गए। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? तो फिर थोड़ा से गाड़ी वाड़ी काम कराबो, ओकर बाद ही घूमबो लंबा टूर में, काबर कि ज़्यादा घूमे के लायक नहीं है, हालत बहुत खराब है। तो फिर अब हमन चलथन और ये चश्मा कैसे लगत है कमेंट में जरूर बताहू। तो फिर चलो। चलो। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हैं रेंगा डबरी में। भारी गर्मी के साथ पटका वटका धरना पड़थे, लेकिन ये जिहाँ हमला अपन गाड़ी बनवाना रहिसे, और दुकान तो फिलहाल बंद है संगवारी हो। अब चलत इहाँ हड़ताल, का के हड़ताल चलत भाई? भूख हड़ताल। भूख हड़ताल चलत है, मोला लगिस गुड़ाखू हड़ताल लगत है। गुड़ाखू हड़ताल ऐसे टाइप से लगिस, पोस्टर देखो, लेकिन भूख हड़ताल लिखा है ओमे। तो फिर अब कैसे करो, देख सकते हो, ये दुकान हरे जिहाँ हमला बनवाना रहिसे। अच्छा। यहाँ के आजकल सब दुकान मन बंद है, यहाँ भूख हड़ताल चलत है संगवारी हो। आप ला दिखात हूँ कैसे कर चलत है भूख हड़ताल है तेला, देख सकते हो। यही नहीं, अभी और सुनिए। अबे कहाँ गिस, कहाँ गिस? ये देखो संगवारी हो, ये चलत भूख हड़ताल, वो लिखा है भूख हड़ताल, लेकिन मोला लगिस गुड़ाखू हड़ताल। कुछ भी। तब कैसे करबे? बोरा हो जाता। गाड़ी वाड़ी नहीं मिली, सब चलथन, ये जाना है हमला घुमा घुमा, बने रहा ब्लॉग में, मिलते हैं फिर जाए बाद। A few minutes later. तो संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हैं मंझवा में और यहाँ हमारी गाड़ी अटकी रखे और यहाँ के दुकान में चालू है। तो फिर हमन नीचे बनवाते हैं हमारी गाड़ी ला। देखिए दादा, हमारी गाड़ी। नीचे बनी हमारी गाड़ी। का दुकान है? नीचे बनी हमारी गाड़ी। दिक्कत ही ना साले। कोई नहीं, सब ठीक हो जाही अभी। ये रहन बड़े यही बने हमार गाड़ी ला। गाड़ी के ठन काम चलत हे, ठन गाड़ी में। तो मिलथन सीधा बने के बाद में, आप मन ला ब्लॉग में बने रहा। A few minutes later. त संगवारी हो, देख सकथो, ये हमार भाई अभी पेपर पढ़त हे, जे हाँ पेपर खत्म होए के बाद स्कूल से अभी तक कॉपी पुस्तक ला निकाल के नहीं देखे, तो पेपर पढ़त हे। देख सकथो, ये आदमी पेपर पढ़त हे। का लिखा है? मौज कर दी बेटा, मौज कर दी। तो वो देखे जैसन पेपर। हैं? देखे जैसन? नहीं देखे जैसन? पेपर नहीं देखे भैया, एक चित्र विचित्र देखे ला, देखना। ऐसन ऐसन चित्र मन देखे ला थे आदमी, बतावा। ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ, लेकिन यार, यहाँ मैं पिघल गया। खतरनाक। संगवारी हो, देख सकथो आप मन ह, बड़ा खतरनाक किस्सा होए। ट्रेन पर खिलौनों की तरह बिखरी ट्रेन की बोगियां, अपनों को ढूंढ रहे हैं लोग। संगवारी हो, घटना अभी कुछ दिन ही पहली होए हे। देख सकथो, एक ठन मालगाड़ी, एक ठन पैसेंजर ट्रेन ह सामने से टकरा गए। पूरा पलट गए पटरी समेत कई। संगवारी हो, हमन गाड़ी के बनत ले थोड़ा घूम घाम के आबो कहिके हमन निकल गए घूमे ला। और ये जगह ला तो आप मन नहीं देखे सहू, थोड़ा दिखात हूँ, ओदे वाला जगह में पे ना मना बैठ के ठंडा ला। और वो वाला आगू वाला हरे दुकान, ये हमन ले रहे ठंडा, आप ला दिखात हूँ दुकान ला। ये हरे मंचुआ, जिहाँ हमन आथन पैसा निकाले बर। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। मोर फर्स्ट पॉइंट के वीडियो नहीं देखे हुए थे, देख लो, नीचे कमेंट में डाल दे रहा हूँ, ठीक है। का खाबे भैया? अरे का खिलात हस हमला? पैसे से धर के नहीं आवे हैं। देख, फिर से एक पानी पूछ देता। देखो संगवारी हो, ये हरे तगड़ा तगड़ा। अरे भाई, देखे लगे ओढ़ा। का लेथस बड़े? सोच में पड़ गए आदमी कि काला लेव कहिके, खउवा लेके कर दिमाग चकपका गए हे। खतरनाक हे। तो संगवारी हो, देख सकते हो, भाई ले हे एला डार्क फैंटेसी और एदे दो गिलास लस्सी। गर्मी के मौसम में बहुत पैसा है कहाथे अपने पास। जमाना था जब हम भी गरीब हुआ करते थे। देख ही सकते हो, अम्बे किराना स्टोर। और देख तो बहुत पैसा है भाई के पास। A few minutes later. संगवारी हो, हमन घूमत घामत अपन का बोलथे दीदी गांव में पहुंच गए हन। और आप मन यहाँ एक बार देखथन, क्रिकेट खत्म हो गए, ढले वाला ही साथ पूरा तरफ नहीं हो, सिर्फ अतकी हो है, दिखाथन नजारा। अब ये टूरा के नाक ह लाल हो गए। चल गा, तो मोटरी धर के चल, अउ चश्मा ला डिग्गी में डाल ले, कोई नहीं चुराए। मोर गाड़ी में सीसीटीवी लगे हे। हमन अभी अंदर में एंटर हो चुके हैं, देख सकते हो सब बल्ली वल्ली मन लगे हे। और दीदी आ गई ये खाते में, देखबे नहीं करत रहे होला। देख सकते हो दीदी आ गए हे। A few minutes later. तो संगवारी हो, देख सकते हो, ये लइका बर खाना पीना आगे, बहुत भूख आ गई बेचारा ह। भूख के मारे एकदम हालत खराब हो गई एकर। अब देख सकते हो, हमार मन के नाश्ता आ चुके हे, रोटी, केला, आमा फामा जो है, बैठो और मस्त टीवी देखो। देख सकते हो, ये मस्त खाते हुए। 2000 years later. संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन अभी हमर अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। हमन आए हन हमर दीदी गांव और दीदी घर से हमन निकल चुके हन घूमे ला। उतना टाइम 1 बजे पहुंचे तक खतरनाक घामे घाम रहिस हे, झांझ के मारे हमर हालत खराब हो गई संगवारी हो। झूठ बोलो, बार बार झूठ बोलो। और अभी देख सकते हो, अभी बज गए 4:50 होथे, देख सकते हो घड़ी मोर 4:50 होथे। और अभी भी निकलन, फिर भी इतना झांझ, इतना झांझ पूछ मत। हमन थोड़ा घूमे निकले थे इहान बांध तरफ, यहाँ एक ठन बांध है, आप ला दिखात हूँ, देख सकते हो बांध है यहाँ जो छोटे सारे, हमर गाँव करा कुछ नहीं है मना। और इधर कुछ काम वाम चलत हे और मतलब पीथन पाथन जाथन हमन ह। तो संगवारी हो, मिलथन आप ला पिए खाए के बाद में। Sorry, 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 sorry. सिलाई से ज़्यादा कुछ गलत फलत मत समझो। क्या बोला तूने? तो बने रहो ब्लॉग में। 2000 years later. तो संगवारी हो, देख सकते हो आप मन ह, ये हरे दीदी घर और ये हरे लड़का, वो भैया हरे। एला थोड़ा पानी डालत हे, आधा अच्छा थोड़ा ढली करे हे, प्लेट के मारा मारी चलत हे डहान। तो आप ये देख सकते हो घर ला कतिक बढ़िया का कइसे हे, तेला देख लो दादा हो। त संगवारी हो, हमन अभी निकल चुके हन दीदी घर ले अपन घर जाए बर। और रास्ता में देखिस भाई ह चिरई जाम, ते आदमी इतना खाए के शौक हो गए कि हदरही के मारे चिरई जाम डहा चल दिस। और आप मन दिखात हूँ चिरई जाम डहा के नजारा ला। भाई कैसे भीड़ है संगवारी हो, देख सकते हो भाई कैसे भीड़ है चिरई जाम में हदरही के मारे। गाड़ी कूदी चिरई जाम ला देखे, वहाँ भाई चिरई जाम, चिरई जाम कथे। देख सकते हो इतना फड़े है रटारिस और ये तीरे तीर में है संगवारी, दिखत नहीं दिखत, पता नहीं आप मन ला। आँखी चश्मा पहन के देखू दिख जाही। करे करे दे ती तीर में हाथ, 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 हाथ मन के हे मन में। हाय। दिल लगा खा बाबू, हमरे छे। तो संगवारी हो देख सकते हो कितना, इतना फड़े है हमर गाँव डाहर, इतना एकर ढेठानी बांधतिस। इतना रदा रद फड़े है, का ही बताए। मिलथन एला खाए पी के बोजे के बाद में। 2000 years later. संगवारी हो, अभी मैं पहुंच गया हूँ अपन घर में और नहा धो के भी फ्रेश हो चुके हूँ। बहुत ज़्यादा घाम गर्मी का एकदम शरीर रहे गोरी से। तो फिर आज के ब्लॉग ला करथन निकले समाप्त, मिलबो अगले ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।